हाँ त का हल बा भाई लोग सबके बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हाँ भाई लोग भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और खुशी कक्कर के एक और ब्लास्ट लोकगीत रिलीज होके जा रहल बा। अरे हाँ भाई लोग जने गाना के टाइटल बा सामरे बलम। अरे हाँ भाई लोग ये वाला गाना कब तक लाता गाना चैनल पर होता गाना कैसा होकेला बा कौ तारीख रिलीज करल जाता पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ये वाला वीडियो में। तो लोग ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देखल। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ ये वाला गाना लिखले के बाद तो भाई लोग देखा लेकिन ये वाला जो गाना मतलब ढाका धड़कन लिखला बना। अरे भाई लोग गाना लिखले बना ढाका धड़कन। बाकी भाई लोग ये वाला गाना के म्यूजिक बनेले बना। अरे हाँ भाई लोग म्यूजिक डायरेक्टर बना आर्या शर्मा। अरे भाई लोग म्यूजिक डायरेक्टर बना आर्या शर्मा। बाकी तो लोग बता देंगे ये वाला गाना कौन चैनल पर रिलीज होके वाला बा। तो भाई लोग देखा लेकिन ये वाला जो गाना बताओ आध्या शक्ति फिल्म्स पे रिलीज होके वाला बा। अरे भाई लोग बाकी ये वाला गाना गईले बड़ी खुशी ककर। अरे भाई लोग गाना गईले बड़ी खुशी ककर। बाकी तो लोग डाउट क्लियर कर दी कि हाँ ये वाला गाना जौन बा खेसारी लाल यादव के नहीं खे। अरे भाई लोग सिर्फ खुशी ककर के बा। लेकिन भाई लोग पोस्टर यानी यूट्यूब थंबनेल पर खेसारी लाल यादव के फोटो लगावल गल बा। काहे लगावल गल बा काहे कि यदि खेसारी लाल यादव के फोटो लगा दिए तो व्यूज कुछ ज़्यादा ही आ जाई और गाना चल जाई। बाकी भाई लोग तो लोग बता दी खेसारी लाल यादव के नए में आवाज़ बना खेसारी लाल यादव तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिली हन। बाकी भाई लोग ये वाला गाना के रिलीज होके वाला नहीं के रिलीज हो चुकल बा आध्या शक्ति फिल्म्स पे। अभी तक तो लोग गाना के नहीं खलेंगे सुन ले तो जाके सर्च मार के सुन सकत। लेकिन गाना बहुत ही मस्त बहुत ही झकास बा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना जो बा तो सिर्फ ऑडियो में रिलीज करल गल बा। अरे भाई लोग ये वाला गाना सिर्फ ऑडियो में रिलीज करल गल बा। लेकिन भाई लोग खेसारी लाल यादव के खुशी ककर अपन भाई माने लिया। अरे भाई लोग भैया कहली लेकिन भाई लोग सामरे बलम गाना के टाइटल ऐसा बा और खेसारी लाल यादव के थंबनेल में फोटो लागल बा। तो भाई लोग तो लोग कहा लगा था कि हाँ रियल लाइफ में खेसारी लाल यादव के भैया माने ली कि खाली कैमरे के मतलब खाली कैमरे के सामने भैया माने ली का अदर कमरा यानी अदर मतलब अदर जगह माने ली कि सिर्फ कैमरा के लगे ही माने ली। तो लोग कमेंट करके जरूर बता लेंगे। बाकी तो लोग ये वाला गाना अभी तक नहीं खेलेंगे सुन ले तो जाके सुन सकते हैं। गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बहुत ही मस्त बा। बाकी भाई लोग खेसारी लाल यादव के भी बहुत जल्द अरे हाँ भाई लोग 2 से 3 दिन के अंदर खेसारी लाल यादव के भी न्यू गाने के पोस्टर आवे वाला बा। अरे भाई लोग तो गाने के तो लोग इंतजार कर लेंगे खेसारी लाल यादव के 2 से 3 दिन के अंदर एक न्यू गाने का पोस्टर रिलीज होके वाला बा। तो वो भी गाना बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बा। बाकी भाई लोग खेसारी लाल यादव बहुत ही अच्छा गाना के उनकर शूट भल बा रिकॉर्ड भल बा और खेसारी लाल यादव के होली बीतते ही बहुत ही बवाल होके वाला बा। बहुत ही धाकड़ गाना शूट करल गल बा। बाकी भाई लोग तो लोग के ये वाला वीडियो कैसा लगल अच्छा लगल हो तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें बाकी वीडियो के शेयर जरूर कर लें। बाकी यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।